आजो रे पोवरा छोड देन। आजो। अरे। काई लागी रा वेळा तोन काई। अरे। शाबास। ए हे, घर मारो लकड़ो छिकायो। ए हे, भोळो साधु वठे वतायो रे। मारो लकड़ो छिकायो। ए, दिलीप, लकड़ो कसो छिकायो? न कागद न चाय मंगायो, न कुछ लेख लिखायो। पगड़ अक्षर आछो बतायो। अक्षर कसो बतायो? गुप्त सो गुप्त, प्रगट सो प्रगट। दिनो जन हरि रो रूप बतायो रे, साधु मारो लकड़ो बतायो रे। जन मारो लकड़ो छिकायो रे। साधु मारो लकड़ो बतायो। ए दसदार शाला माई, ओत लेख लिखायो भाई। जन कलु भेल किल्ली लगायो रे, वो जादू बात बतायो रे। मारो ज्ञानदेव बतायो रे, मारो बतायो। आज काईच नामेर गरज छ। छ, छ। कली माई नामे बिना साधन छेनी। हावा छे। जप तप करणू लागेनी। हावा। पण नाम लेणू लागत छ। लागत, लागत। नाम कसो लेणू लागत छ? हावा। हा। राम नाम सब कोई भजे, भजे ठाकुर चोर। चोर। जिस नाम से ध्रुव प्रहलाद तर गए, वो नाम है कुछ और। वो नाम लेणू लागत छ। हावा। नाम ले लो रे, ले लो रे नाम। ले लो रे, ले लो रे। अरे। शाबाश। ए, ध्यानी जन ध्यान बेठो छ। मन इंद्रियान सोबत लीधो। एक भिया ध्यान लागो ते। वाह। शाबाश। अरे हीरा। काई कितो दिलीप? वैरागी रे कळा धरण, खेचरी मुद्रा लगान, देख ओरो रे ध्यान लागो। हे देवा, अरे लोळी वा। कारण केर छ, आपणे सुट्टीर जमणे बाजून, हा वा। 3.5 हातेर चक्री छ। छ, छ। ओम पाणी छ। हा वा। ओम भिया, हा। तमार कुंडलिका सुती छ। सुती छ। आणि एक जो लिंग छ, हा वा। ई लिंगी वय सुतो छ। हा वा। कारण केर छ, हा, हा। भिया। हा वा। तम अभ्यास करतो वे तो देखो। देखो। करण केर छ, हा। नाम ले लो रे, ले लो रे नाम। अरे वा। येन काई करणू लागे? हा वा। कुंभ घरे जग पूर करणू लागे। वा। जो माणस, हा, जो साधू छ, हा वा। कुंभ घरे जग पूर करे साई कतरट कचो न, हा वा। ऊ करे सोई साधु वेनी। वेनी, वेनी। करण केर छ, हा। नाम ले लो रे, ले लो रे नाम। ले लो रे देवासन बेटो। अरे हीरा। शाबाश। अरे हीरा। 3.5 नेर दरी छ। हा, हा। येम भिया। हा वा। तम काई करो छो? वा। येमा, हा, समुद्र मंथन करलो। करलो, करलो। तो येम काई निकळच? हा। झेर अमृत दोई निकळे नाय। बोल, बोल। वो तो जावच रे 10वे धारे मा। धनी आड़े जीभ लगायो रे। अरे। शाबाश। ध्यानी जको आड़ जीभ लगा दिनो। हवा। हा, जन कुंडलिका भिया। पण जागृती। कडी हुलगी, हा। खुलगी। खुलगी। आणि हा, हा। आड़ जीभ लगाताणी अमृतेर घुट घुट पिरो छ। पियो, पियो। आणि हा, हा। जो झेर छ, हवा। ई गळे माईती पडन। हवा। हेट। हाव नी। जठराग्नी पडताणी बळन राख वेरो छ। वेरो, वेरो। करण केर छ। आहा। नाम ले लो रे, ले लो रे नाम। ले लो रे, देवासना बेटो छ। अरे। साधुरे दारो छ। देव बाळा छ, बाळा छ, देव बाळा ओ, बाळा पाको जाओ छ। अरे हीरा। देव भावेरो भुकिलो छ। ए ध्यानी जन ध्यान करत। कुंडली नवर ठोका लागत। बोल, बोल, बोल। उठन वेगी। वा। संतेरी माया खडी छ रे, गगन मा लागी झडी। संतेरी माया खडी। गगन मा लागी झडी। ए संतेरी माया खडी, गगन मा लागी झडी। ओ दिलीप, ओ साधु ठोका बेटे, नागेनी तयार वेगी। तयार वेगी तो वेगी। आणि कस बणगी? भयंकर बणगी। अब नागेनी उठ वेगी खडी, गंगन मा। असे प्रकारे रस्ताती चालू वेगी। नागेनी निकळी रे जना। इदावर पछिने दिशाना। पेले चक्कर बना क्यों रे? घडी गगन मारो गिरधारी। ए, पछ महाराज, काई वेगो? वा। वोन एक फणी छ। छ, छ। आणि, हा, ऊ कुंडली, वो आपणे पेले चक्रे फणी नाकी। फणी नाक मेली छ। भिया, हा। वो चक्रेंच चार क्षेत्र। चार क्षेत्र। आणि पेले चक्रे पर फणी लागी। लागी, लागी। आणि 10 सूर्यार जोत पाडी। पाडी, पाडी। करन कच। हा, हा। लख लख वेगो रे चारी। बाबा। लख लख वेगो रे चारी वडी गगन मा लागी धारी। ओ ठाकुरी माया खडी गगन मा लागी धारी। ए पेले सूर्या प फणी र नाखी। कर्मे कर्मेती दुसरे प चलीगी। लागी धारी। ओ साधु लेला घडी गगन मा लागी धारी। पेले चक्रे फणी मारी। वा। आणि ओतई बे 1000 सूर्यार जोत पाड नाकी। पाड नाकी। सारी लख लख चारी वडी वेगो। वा, वा। हायू करतू करतू भूमंडळेम चलगी। चलगी। सदाशिव ओत बेटो तो। बेटो, बेटो। सदाशिवेम विलीन वेगी। वेगी, वेगी। पण हा। अरे ये, हा, सुसुमनारी कडी। कडी कोण? भिडगी। हा वा। आणि वलटो टंगी। टंगी, टंगी। कारण केच वो तो 1000 पाकोळी का छ। हा, हा। आणि हा वा। ओतेती कनत जको भ्रमर गुंपा छ। छ, छ। कारण केर छ? हा, हा। काई केर छ? हा। मानव जलमेमा आयो रे, मालम जलमेमा आयो, आयो। नरदेहेन निज रूपेन ओळखो रे। हा। मानव जलमेमा मानव जलमेन आयो, आयो, निज रूप भायार नामी चाहिए। हा। मानव जलमेन आयो, आयो। ए चित्त कर हरिहर रूपना धर लक्ष अगोचर। पोता मने नाले दाओ। ए तस्पेदार मा त्रिकूट शिखर पर अमृत झर झर। निरंतर। योग बळेती पियो। हे मनक्यार जलमेमा आयो निज रूप ओळखा। ए झा झा झांगड वाजय बडा। ओ दसना देना ओळखो। मानव जलमेन आयो छी, आयो छी, नर जल निज रूपेन ओळखनी। बोल, बोल। अन मानव जलमेन। वा, वा। हे, हे मानव जलमेन। मानव जलमेन। चामळणी, चामळणी। मानव जलमेन आयो जी रे, आयो जी। ए निज नंदे, निज नंदे, किरीट श्रीरंगे। अन उपज तमार पालोनी। पालो जी, निज रूपे नव गोने। ए मानव जलमेम आयो जी रे, आयो जी। निज रूपे नव गोने। ध्यान कर, जय राम। सद्गुरुनाथ महाराज की जय।